जनकपुरी के सिया सुकुमारी अवधपुरी के राम यो मरबा बैसाल बाबा रही रही कानई मरबा बैसाल बाबा रही रही काने बाबा करुण धियातानियो हे यो बाबा करुण धियातानियो जनकपुरी के सिया सुकुमारी जनकपुरी के सिया सुकुमारी अवधपुरी के राम यो मरबा बैसाल बाबा रही रही काने मरबा बैसाल बाबा रही रही काने बाबा करुण धियातानियो हे यो बाबा करुण जय हो जही धिया लागी बाबा पोखरी खुनावल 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 उहो धिया भई ले बिरान यो मरबा बैसाल बाबा रही रही काने मरबा बैसाल बाबा रही रही काने बाबा करुण धियातानियो हे यो बाबा करुण धियातानियो तने यहाँ सब पीछा घुसे जाइए जय हो जितने भी माँ बहन हैं आप उधर आ जाएंगे सभी लोग माता बहन उधर आ जाएंगे और एक और प्यारा सा पुरस्कार है लड़की के बड़े पापा जी लड़की के बड़े पापा जी के तरफ से शानदार 500 रुपया के पुरस्कार सियाराम सीताराम जी बहुत बहुत धन्यवाद। जितने भी माता बहन हैं आपसे आग्रह है आप इधर आ जाएंगे सभी लोग रास्ता खाली कर देंगे इधर आ जाइए सभी लोग इधर आ जाइए जगह खाली है पीछे जही धिया लागी बाबा
मरबा छपावल जही धिया लागी बाबा मरबा छपावल जही धिया लागी बाबा मरबा छपावल जही धिया लागी बाबा मरबा छपावल से हो धिया भइले बिरान यो मरबा बैसाल बाबा रही रही काने मरबा बैसाल बाबा रही रही काने बाबा करुणे धिया दानियो हे यो बाबा यो बाबा करुणे धिया दानियो जही धिया लागी बाबा धनुषा तोरावल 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 से हो धिया भइले बिरान यो मरबा बैसाल बाबा रही रही काने मरबा बैसाल बाबा रही रही काने बाबा करुणे धिया दानियो हे बाबा यो बाबा करुणे धिया दानियो जही